हरि बोल। श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंद विंशोऽध्याय। मैत्रेय उवाच। एमंत पृथु मुख चाहि भये चरणे शिर देई कोपि ते स्फुरित वचन स्वभावे अरुण लोचन विनये करी नाना स्तुति पुनि बोलई वसुमती भोनाथ कोप छाड़ मते मुहि शरण गली तोते। हरि बोल। जय आत्मा कार्य विचारई संसारु सार आहारई चित्ते न कल्पे भिन्ने भिन्ने पुष्परु मधुकर जेन्ने चित्ते न कल्पे भिन्ने भिन्ने पुष्परु मधुकर जेन्ने जे शांत इह परलोके सुजगी जन कहे मुखे उपाय से फल भुंजती उभय लोके नहीं भ्रांति एहा जे न करंती चित्ते से जस लभिबे केमंते ब्रह्मा जे सर्व प्राणीते शस्य सामग्री कला जेते से सर्व मोर देहे थिला एमंते तोर पिता मला राजा बीजगे सर्वधर्म दुष्टे नाशिले सर्वकर्म चौर भय राजते भविष्य यज्ञ रक्षा अर्थे जेते औषधि बीज थिला ओ राजा जोगे नाश गला क्षीण विरुद्ध देखी मुहि भखिली धेनु रूप होई जदि मु न करंती ग्रास दुष्टे करंते सर्वनाश से सर्व शस्य रस जेते क्षीरे बसंती मोर गात्रे तू एबे रक्षा कर मते दोहन कर तू जुगते खरीबी सर्व शस्य मुहि प्राणी जीवन जेणे रही मु सर्व काम धेनु रूपे क्षीरस्थ विजन मुखे तू एबे मते रक्षा कर धनु आयुध परिहर सुषम कर मोर गात्र मुहि जे सने शस्य क्षेत्र सम होइले मोर शरीर वर्षारे पुरी क्षीर धार सरस होई मो शरीर शस्य उठिब निरंतर होइब नाना रूपे धन्य जंतुए लभिबे जीवन। हरि बोल। मैत्रेय उवाच। एमंते धरणी वचन शुणी संतोष पृथु मन
ମନୁକୁ ବତ୍ସା ରୂପ କରି ଭାବେ ବଲଇ ଦଣ୍ଡଧାରୀ। ତୁ ଏହା ସ୍ତନ ପାନ କର ଯେମନ୍ତେ ସଞ୍ଚରଇ କ୍ଷୀର। ତତ୍କ୍ଷଣେ ପୃଥୁର ବଚନେ ସେ ମନୁଷ୍ମୁଖ ଦେଲା ସ୍ତନେ। ପିବନ୍ତେ ସଞ୍ଚରିଲା କ୍ଷୀର ମେଘୁଜେଶନେ ବୃଷ୍ଟିଧାର। ଚରଣେ ବାନ୍ଧି ବତ୍ସା ମନୁ ପୃଥୁ ଦୁଇଁଲା କ୍ଷୀର ସ୍ତନୁ। କ୍ଷୀରେ ପୂରିଲା ବସୁନ୍ଧରୀ ଯେଶନେ ସିନ୍ଦୁର ଲହରୀ। ଅନେକ ପ୍ରମେୟ ରସ ଯେଣେ ସକଳ ଜୀବ ବଶ। ଗର୍ଭେ ଯେ ଶସ୍ୟ ବୀଜ ଥିଲା କ୍ଷୀର ସଙ୍ଗତେ ସଞ୍ଚରିଲା। ଶସ୍ୟ ହୋଇଲା ଅପ୍ରମିତେ ପ୍ରଜାଏ ନେଲେ ଯେଝା ମତେ। ପୃଥୁ ଦହନ ଅନ୍ତେ ଦେବେ ସର୍ବେ ଦୁହିଁଲେ ଯେଝା ଭାବେ। ମିଳି ସକଳ ମୁନିଜନେ ଅତ୍ୟନ୍ତ ହରଷିତ ମନେ। ବୃହସ୍ପତିଙ୍କି ବତ୍ସା କରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ପାତ୍ର କରେ ଧରି। ଦୁହିଁଲେ ପୟ ଛନ୍ଦମୟ ଯେ ଭାବେ ତୁଟଇ ସଂଶୟ। ପୁଣି ସକଳ ଦେବେ ଧରି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ ବତ୍ସା ରୂପ କରି। ସୁବର୍ଣ୍ଣମୟ ପାତ୍ର ଆଣି ଆନନ୍ଦେ ଦୁହିଁଲେ ଧରଣୀ। ସୋମ ଦୁହିଁଲେ ଯେଝା ମତେ ଅଶେଷ ଯଜ୍ଞ କର୍ମ ଅର୍ଥେ। ଅମୃତ ବୀଜ ଅଜବଳ ଦୁହିଁଲେ ପୟ ସୁନିର୍ମଳ। ଦୈତ୍ୟ ଦାନବେ ପୁଣ ଧରି ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ବତ୍ସା କରି। ଦୈତ୍ୟ ଦାନବେ ପୁଣ ଧରି ପ୍ରହ୍ଲାଦକୁ ବତ୍ସା କରି। ଦୁହିଁଲେ ଲୌହମୟ ପାତ୍ରେ ସୁରା ସବ ଆଦି ଯେତେ। ଗନ୍ଧର୍ବ ଅପ୍ସରା ଗଣେ ମିଳିଲେ ଯାଇ ତତକ୍ଷଣେ। କମଳ ପତ୍ର ପାତ୍ର କରି ଦୁହିଁଲେ ଭୂମି ସ୍ତନ ଧରି। ବିଶ୍ୱାବସୁଙ୍କୁ ବତ୍ସା କଲେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ମାଧୁର୍ଯ୍ୟ ଦୁହିଁଲେ। ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବତା ପିତୃଗଣେ ଶ୍ରଦ୍ଧାରେ କ୍ଷୀର ଜଣେ ଜଣେ। ଆର୍ଯ୍ୟମା ବତ୍ସା କରି ହସ୍ତେ କବ୍ୟ ଦୁହିଁଲେ ଆମ ପାତ୍ର। ସିଧେ ମିଳିଲେ ନବରଙ୍ଗେ କପିଳ ବତ୍ସା ଘେନି ସଙ୍ଗେ। ସଂକଳ୍ପମୟ କ୍ଷୀର ଧାରେ ଦୁହିଁଲେ ଜନ ଉପକାରେ। ପୁଣି ମିଳିଲେ ବିଦ୍ୟାଧରେ ଯେ ଯାହା ପାତ୍ର ଧରି କରେ। ଏହୁ ଆକାଶ ପାତ୍ର ଧରି ଖେଚରେ ବିଦ୍ୟା ଦୁହିଁ କରି। ଆନନ୍ଦ ମନେ କ୍ଷୀର ଦୁହିଁ ବସିଲେ ଯେଝା ଭାବ ଯାଇ। ପୁଣି ମିଳିଲେ ପୁଣ୍ୟଜନେ ମୟକୁ ବତ୍ସା କଳ୍ପି ମନେ। ମାୟାବୀ ଗଣ ପୁଣି ଆସି ଧରଣୀ ସ୍ତନ ତଳେ ବସି। ଆନନ୍ଦ ପାତ୍ର କରି ମନ ସର୍ବେ ଦୁହିଁଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନ। ମିଳିଲେ ଯକ୍ଷ ରକ୍ଷ ଗଣେ ଭୂତ ବେତାଳ ଯତୁଧାନେ। କପାଳ ପାତ୍ରକୁ ଧଇଲେ ରୁଦ୍ରଙ୍କୁ ଆଣି ବତ୍ସା କଲେ। ରୁଧିର ମଧ୍ୟ ସେ ଦୁହିଁଲେ ପିଶାଚେ ଆନନ୍ଦ ହୋଇଲେ। ତତ୍କ୍ଷଣେ ସର୍ପ ଗଣେ ଆସି ଧରଣୀ ସ୍ତନ ତଳେ ବସି। ତକ୍ଷକ ନାଗ ବତ୍ସା କରି ସନ୍ତୋଷ ମନେ ସ୍ତନ ଧରି। ବିକକୁ ପାତ୍ର କରି ରଙ୍ଗେ ବିଷ ଦୁହିଁଲେ ଅତି ବେଗେ। ପଶୁଏ ମିଳି ସ୍ତନ ତଳେ ବୃକ୍ଷକୁ ବତ୍ସା କରି ବଳେ। ତୃଣ ଦୁହିଁଲେ ଯେଝା ସୁଖେ
তৎক্ষণে গ্রাস করি মুখে সিংহ সহিতে পশুগণে মাংস দহন কলে বণে ମାଂସାଶୀ ଗଣେ ପରେ ଆସି ଧରଣୀ ସ୍ତନ ତଳେ ବସି ଶରୀର ପାତ୍ରେ ମାଂସ ଦୁହିଁ ଆନନ୍ଦ କଲେ ନିଜ ଦେହି ପକ୍ଷୀ ଆଖିର ପାନ ଆସେ ମିଳିଲେ ଧରଣୀର ପାଶେ ଗରୁଡ଼ ବତ୍ସା କରି ବଳେ କୀଟ ଫଳକୁ ସେ ଦୁହିଁଲେ सकल वृक्षे आग सरी बट वृक्षकु बत्सा करी संतोष दुही रसमये क्षीर बरसी निज दे हिमवंतकु बत्सा करी धातु धुईले सर्वगिरी हिमवंतकु बत्सा करी धातु दुहिले सर्वगिरी से पृथु बसे थिला सकले काम धुगा हेला एमंते पृथु आदि सर्वे क्षीर दुहिले जेझा भावे जेते कमनु आदि थिले सर्वे अभीष्ट संपादिले एमंते शुण हे राजन जानिले सर्वजन मन पृथु धरणी मुख चाही आनंद मने विचारई एम कार्य दुख सही रूप बहिला धेनु होई जे जहा सुखे पय नेले सर्वे तोषिला मही भले ए देह जीव धारी जेते तावर आदि नाना मते सकले लभिले जीवन देख एहार देह धन्य ए मोर दुहिता होइब एणे बंचिले सर्वजीव जीवंक जीव दाता जेणु एहार पृथ्वी नाम तेणु होइब ए मोर प्रमाण जेणु ए संसार धारण एमंते पृथ्वी नाम करी सुखे पालिले वसुंधरी भूमि रे उच्च प्राय स्थान धनुहुले करी समान ଯଥା ଯଜ୍ଞରେ ପ୍ରାଣୀ ସ୍ଥାନ କଳ୍ପିଲା ବେଣର ନନ୍ଦନ ଏମନ୍ତେ ପୃଥୁ ହୋଇ ରାଜା ସମେ ପାଳିଲେ ଜନ ପ୍ରଜା ହରିବୋଲ ଭୂମି ଉପରେ ନାନା ଦେଶେ ସକଳ ସ୍ଥାପିଲେ ହରସେ ଗ୍ରାମାଦିପୁର ଯେ ପତନ ଘୋଷ ବଜ୍ର ସବର ସ୍ଥାନ ଆଖର ଖେଜେ ଖର୍ବଟ ଦୁର୍ଗ ଗ୍ରାମାଦି ଯେ ନିର୍ମିତ ହରିବୋଲ से राजा अति स्नेह भरे सकल जीवंकु निर्भरे जनंकु पाले पिता प्राय सकले रहिले निर्भये निश्चिंते रहिले सकले अचल जे सने निश्चले पृथु चरित सुधावाणी शुणी संसारु तर प्राणी गोविंद चरणे मिलंती विनाशी भव भय भ्रांति एणु सुजने आश्रय कर संसार संकटु निस्तर बोलो दास जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत हरिबोल इति श्रीमद् भागवते
महापुराणे परमहंस्यं संहितायां चतुर्थस्कन्धे पृथुविजये विंशोऽध्याय। जय जगत कृपाळु प्रभु परम दयाळु नाथ नाथाय देव देवाय। अकिंचन मह्य शरीर पवित्र करंतु मन निर्मल करंतु प्रभु दया करंतु जगतर प्राणी मंगल वृद्धि करंतु दयामय कृपामय।